सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अबू धाबी में कैलन भव्य हिंदू मंदिर के उद्घाटन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू राजस्थान में लखपति दीदी के संबोधित करित कहलन कि देश के आर्थिक विकास में महिला के भागीदारी उतने है जितना पुरुष के। सोनिया गांधी राजस्थान से राज्य सभा लेल कैलन नामांकन। बिहार विधानसभा के अध्यक्ष पद लेल भाजपा के नंदकिशोर यादव के निर्विरोध निर्वाचन तय है। बिहार में मैट्रिक आउ पूरे देश में सीबीएसई के परीक्षा आज से। आंदोलनकारी किसान 16 फरवरी के भारत बंद के ऐलान कैलका है, आज रोक सकाथन रेल। अब बिहार में भी पोस्टमार्टम रिपोर्ट ऑनलाइन दर्ज कैल जाए। दिल्ली से दरभंगा लेल उड़ल जहाज दरभंगा एयरपोर्ट पर न उतर सकल। ओकरा पटना एयरपोर्ट पर उतारे के कोशिश कैल गेल, बाकी वहां भी न उतरल। जहाज बनारस में जाके उतारल गेल। 150 आदमी के जान इतना देर रहल सासत में। इंडोनेशिया राष्ट्रपति चुनाव में रक्षा मंत्री प्रोबेबो आउ सबसे चल रहलन है आगे। विश्व सरकार शिखर सम्मेलन के संबोधित करित प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि दुनिया में भ्रष्टाचार मुक्त सरकार के है जरूरत। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री शाहनवाज शरीफ कहलका कि पाकिस्तान में 6 दल के गठबंधन वाला सरकार नेतृत्व करे। अमेरिका के कैलिफोर्निया में भारतीय दंपत्ति समेत उनकर दूगो जोड़वा बेटा घर में मृत पावल गेल। गया जिला में होयल 8.6 मिलीमीटर बारिश, कहूं कहूं गिरल पत्थर। गेहूं, दलहन, प्याज, सरसों के फसल के होयल नुकसान। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में कल वसंत पंचमी पर याद कैल गेलन सूर्यकांत त्रिपाठी निराला। न्यू लाइट क्लब बेचू बिघा बांके बाजार में पुलवामा हमला में शहीद सबे के देल गेल मोमबत्ती जला के श्रद्धांजलि। सूरधारा कला केंद्र के 15वां स्थापना दिवस धूमधाम से मनावल गेल। अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच तीसरका टेस्ट मैच आज से, दोनों टीम बढ़त लेवे के करतन कोशिश। प्रो लीग में आज भारतीय हॉकी टीम के मुकाबला ऑस्ट्रेलिया से भुवनेश्वर में होए। उन्हें भारतीय महिला हॉकी टीम कल राउरकिला में नीदरलैंड से हार गए। एशियाई टीम चैंपियन में सिद्धू चीनी खिलाड़ी के हरा के कलन है वापसी। जहां तक मौसम के सवाल है, पूर्वी बिहार में आज बरस सका है पानी। अभी मौसम के मिजाज गड़बड़ रह सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।